ମୁଁ ହେଉଛି ଏ ଉତ୍ତମପୁର ରାଜ୍ୟର ଗୋଟିଏ ଗରିବ ଘର ଝିଅ। ଆଉ ମୋ ନାଁ ହେଉଛି ଆଉ ମୋ ନାଁ ହେଉଛି ଚନ୍ଦ୍ରଭାଗା। ପିଲାଟି ଦିନରୁ ମୋ ମା ବାପା ପାରିକୁ ଚାଲିଗଲେ। ଆଉ ଏକା ଏକା ମୁଁ ବଞ୍ଚି ଆସିଛି। ଆଉ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି आम उत्तमपुर राज्यर सही माँ इष्ट देवी सही माँ जगदात्री सही माँ चका डंगरन पाने मोर कोटि कोटि प्रणिपात। कहीं पिलाटी दिनरू मो माँ बापा को देखिनी मु गोटाए जार संतान। आउ दुनिया मध्य कहउछंती ये गोटाए जार आउ सही माँ चका डंगरन को आशीर्वाद छोटू मु जुवा हो जाइछि। आज मु बहुत खुशी आउ गोटे कथा जानिछ ना सही उत्तमपुर राज्यर जड़े सौदागर पुआ तांको ना हेउछि चंद्रभानु। से मते बेसी भल पाती आउ मु मध्य तांको बेसी भल पाए। आम दुही को प्रेम देखा जाऊ केते दूर जाउछि। से आसीबार समय तो हो जाइछि मु टिके अपेक्षा करे। उत्तमपुर सौदागर पुआ नाम मोर चंद्रभानु। हेले कौन करी एमती प्रेम फसीगली जे गोटे गरीब घर झील को मो प्राण ठू भी बेसी भल पाए। आउ न देखिले सतरे मते चारिदिग अंधकार देखा जाए। इे पड़ी व्यवसाय साक्षात करवा भी मो प्रति मुस्कुल पड़ुछि। आउ सेतिपाई आज तांको सेई देवदेव महादेव बाबा कालेश्वर मंदिर रे साक्षात करने को खबर पठे अछि। आउ से जदि आसी सेई देवालय रे जदि मो अपेक्षा रे रहिथिबे ताहेले से तो अभिमान करि बसिबे। आउ अभिमान कले तांको बुझेबा को मते मध्य बहुत कष्ट हेबो। नहीं रे बाबा नहीं मु विलंबित करिबिनी जेते शीघ्र हेबो मु चली जीवी सही शिव मंदिर को।
देख तुम्हें और मो साथी रे जमारू कथा हबनी प्रियतमा काहीकि एमिति वचन ढालुଛ मोर भूल कोठी रहिला जे मु तुम सहित कथा हेबि रे कहीं तुमको मु बहुत समय अपेक्षा करिछि ए चंद्रभागा तुमे तो जानिछ साथी मोर व्यवसाय कथा हेले कौन करबी साथी आसीबारे विलंबित हेछि साथी देख तुम साथी रे कथा पाई कटी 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 ए चंद्रभागा नाइलो जमा रुबी मु सही पारिबिनी साथी तुम बिना मु मरी जीवी ए साथी एत बड़ दंड दियो नीलो जानिछ अरे तुम्हें पूरा मो जीवन हेले मात्र के देही टे धरी बुलुची से मोर दोष दोष क्षमा करबा पाई चंद्रभागा देखलो कान धरी उठबस मध्य हेउची आउ दुई गालरे दुई चापुड़ा भी खाऊची साथी मते क्षमा करि दियो केमिति लागिला कौन केमिति लागिला पर पुआ को कष्ट दे तुमको खुशी लगुची ना मो किछि बुझी पारुनी अरे बुधु जानी पारु ना तुम साथी रे मु अभिनय करुथिली ए चंद्रभागा सतरे मु जानी छी नारी माया देवकु अगोचर आउ सेते पाई मु मध्य तुम सहित अभिनय करी देलिलो हाँ साथी तुमे मने मने भावुछ जे आम नारी जातु की अभिनय आसे नाई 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 म आम पुरुष को जाति भी बेस तुम ठारू दुई गुण रे अधिका अछि बुझी पारिल साथी देख तुम्हें कौन पाई मत शिव मंदिर साक्षात करू बोली कही ए चंद्रभागा सतरे मो पाई गोटे खुशी खबर हे तो हे पारे तुम पाई ए खबरटा दुख हे पारे किंतु मो पाई बहुत खुशी रो खबर साथी सेति पाई सही खुशी खबर जणाइबा पाई तुमको मो शिव मंदिर रे निमंत्रण करी डकई छी आउ से खुशी खबरटा कौन मु सुनिबिनी निश्चय सुनिबो साथी हेले मो खुशी रे तुमे खुशी हेबो ना देख आगो को कही जाओ ना मु खुशी हेबी कि ना ठीक अछि साथी मु आज संध्या रे विदेश यात्रा करूछि साथी वाणिज निमंते हाँ साथी विदेश जीवन हाँ साथी आम पड़िशा गाँव दुई जन बेपारी मध्य मो सहित जीवे से विलंबित न करी मते शीघ्र विदेश यात्रा दिवाको अनुमति दियो साथी अनुमति दियो हाँ साथी तुम्हारा तो व्यवसायी पैसा हाँ साथी काहे के मु मना करिबी बरम खुशी है कि सतरे सतरे मो खुशी रे तुमे खुशी होई मो मनटा को आज दोहलई दे ए साथी साथी तुम खुशी खबर मते सुनेइलो ना हाँ साथी आउ मो खुशी खबर तुम्हें सुनिबनी ए चंद्रभागा कौन है प्रिय तुम्हें पुणी मत खुशी खबर शुणव निश्चय शुणी शीघ्र प्रकाश कर प्राण मोर व्याकुल साथी साथी मते कहिबा भारी लाज लागुनी ए पागली प्रेमिका प्रेमिक ठार जदि लज्जा करिब तो कौन ए गाँ वाला पाखरे कहब कुह साथी कुह कौन होइछि कहिबी साथी प्रकाश कर ए साथी साथी तुम ओरसर मुमा है बकु जाओ ए चंद्रभागा सतरे सतरे तुमे मो ओरसर गर्भवती हो मु आज बहुत खुशी साथी मु आज बहुत खुशी कहीं ना आमर बाहाघर न होई मध्य तुमे मोर सरू माँ हेबाक जाउछ अरे एते बड़ खुशी खबरटा
ମୋତେ ଶୁଣାଇଥିବାରୁ ତୁମକୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ସତରେ ସାଥୀ, ପାଦ ମୋର ଆଜି ମାଟିରେ ଚାଲୁନି ଲୋ। ହେଇଯାଉ ଗୋଟିଏ ମିଲନର ଅବିଶ୍ୱାସ ସାଥୀ। କାହିଁକି ପ୍ରେମ ଖେଳିବାନି ସାଥୀ? ଏ ସାଥୀ, ହଁ ସାଥୀ, ନିଘଞ୍ଚ ଯୌବନରେ ହେଇଯାଉ ଗୋଟିଏ ପ୍ରେମ ଖେଳଣ। କି ବୋଲ ତୁମେ ହଁ ସାଥୀ, ଆଉ ମୁଁ? ହଁ ସାଥୀ, ଏ ସାଥୀ ଚନ୍ଦ୍ରଭାଗା। ଆସ ପ୍ରେମିକା ବୀର ରସିକା ପ୍ରିୟ କିଛି ନ ଭାବି ଆସ ମୋ ପାଖ। ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା। ଏ ସାଥୀ ଆସ ପ୍ରେମିକା ବୀର ରସିକା କିଛି ନ ଭାବି ଆସ ମୋ ପାଖ। ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା, ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା। ଆସ ଖେଳିବା ପ୍ରେମର ଖେଳ, ତୁମେ ମିଶିନା ଖାଇବା ମେଲା। ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା, ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା, ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା, ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା। ଏ ସାଥୀ ଚନ୍ଦ୍ରଭାଗା। ସାଥୀ ହୋଇ ରହିବା ସାରା ଜୀବନ, ନିଶ୍ଚୟ ସାଥୀ, ସାତ ଜନ୍ମର ସାଥୀ ହୋଇ ଆମେ ଦୁହେଁ ରହିବା। କେବେ ଟୁଟିବନି ଆମ ପ୍ରେମର ବନ୍ଧନ। ସାଥୀ ହୋଇ ରହିଯିବା ସାରା ଜୀବନ, କେବେ ଟୁଟିବନି ପ୍ରେମ ଆମରି ବନ୍ଧନ। ତୁମେ ତାରାର ମୁଁ କଇଁ ଫୁଲ, ତୁମେ ଆକାଶ ମୁଁ ତାରା ମେଲା। ପାଖେ ପାଖେ ଯିବି ତୁମର, ପାଖେ ପାଖେ ଯିବି ତୁମର। ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା, ମୁଁ ଫୁଲ এই সাথী, ହଁ ବିଳମ୍ବିତ ହେଉଛି ଲୋ, ବିଳମ୍ବିତ ହେଉଛି। ଯଦି ପଡ଼ିଶା ଗାଁର ବେପାରୀ ଦି ଜଣ ଆଗରୁ ଚାଲିଯିବେ, ସତରେ କହୁଛେ ସାଥୀ, ମୋତେ ବିଦେଶ ଯିବାକୁ ବିଳମ୍ବିତ ହେବ। ସେଥିପାଇଁ ମୋତେ ହସି ହସି ବିଦାୟ ଦିଅ ପ୍ରିୟ, ମୁଁ ଚାଲିଯିବି ବିଦେଶ ନିମନ୍ତେ। ଚାଲିଯିବ ସାଥୀ। ଏ ସାଥୀ ସାଥୀ, ଦେଖ ଠିକ ସେ ଖାଇବ, ଠିକ ସେ ତୁମର ଯତ୍ନ ନେବ, ଆଉ
ମୋ କଥା ନ ଭାବିଲେ ବି ସାଥୀ ତୁମ ଉରସରୁ ବଢୁଥିବା ମୋ ଗର୍ଭରେ ସନ୍ତାନ ନା ସାଥୀ ତାହାକୁ ତ ମନେ ରଖିଥିବ ନା। ରେ ସାଥୀ ତୁମକୁ ମୁଁ ଗୋଟିଏ ଉପଦେଶ ଦେଉଥିଲୁ ମୋ କଥା ନ ଭାବିଲେ ନ ଭାବ କିନ୍ତୁ এই সাথী ତୁମକୁ ମୁଁ ଗୋଟିଏ ଉପଦେଶ ଦେଉଥିଲୁ ମୋ କଥା ନ ଭାବିଲେ ନ ଭାବ କିନ୍ତୁ ମୋର ଭବିଷ୍ୟତର ଉତ୍ତରାଧିକାରୀ ତୁମ ଗର୍ଭରେ ଯେଉଁ ସନ୍ତାନଟା ଅଛି ତାର ଠିକ୍ ହିପାସେ ଧ୍ୟାନ ନେବ କାହିଁକି ନା ତୁମେ ଠିକ୍ ସମୟରେ ଖାଇବ ଠିକ୍ ସମୟରେ ଶୋଇଲେ ସେଇ ଶିଶୁଟା ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଟ ହେଇ ଜନ୍ମ ହେବ। ନିଶ୍ଚୟ ସାଥୀ ସାଥୀ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ତାଙ୍କର ସେବା ଯତ୍ନ ନେବି। ତେବେ ଠିକ୍ ଅଛି ସାଥୀ ଏଇ ଦେବାଳୟରେ ଆମେ ଦୁହେଁଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଶପଥ ନେବା। ତୁମେ ଠିକ୍ କହିଛ ସାଥୀ ମତେ ଏଇ ଶିବ ମନ୍ଦିରରେ କଥା ଦେଇଯିବ ଏ ସାଥୀ ସତରେ ଏଇ ଦେବଦେବ ମହାଦେବଙ୍କୁ ମୁଁ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତିରିବାର ସତ୍ୟ କରି ବଚନ କହୁଛି ଯେ ମୁଁ ବଣିଜ ସାରି ଫେରିଲେ ତୁମ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ମୋ ଘରକୁ ବୋହୂ କରି ନେଇଯିବି ଲୋ। ସେଥିପାଇଁ ଦୁହେଁଙ୍କୁ ଗୋଟିଏ କଥା ଦେବା। ଆମର ଏଇ ବନ୍ଧନ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ 7 ଜନ୍ମର ବନ୍ଧନ। ମୋ ପ୍ରେମୀ ତ ଚନ୍ଦ୍ରଭାନୁ ବାଣିଜ୍ୟ କରିବାକୁ ଚାଲିଗଲେ ଆଉ ତାଙ୍କରି ଔରସରୁ ମୋ ମା ହେବାକୁ ଯାଉଛି ଆଉ ସେ ଆସିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରିବି ଆଉ ସେ ଫେରି ଆସିଲେ ମୋତେ ତାଙ୍କ ଘରକୁ ବୋହୂ କରି ନେଇଯିବେ। ତାଙ୍କ ଘରକୁ ବୋହୂ କରି ନେଇଯିବେ। ଆଜି ତ ବହୁତ ସମୟ ହେଇଯାଇଛି ଯାଏ ନିଜ ଉଆସକୁ।